खणी दर खां धिकींदो पर मूसा संगती साण हूंदा उन्हनि खे त मञींदो ओ सपाइड़ो सुपरी कसो कीअं थींदो बिल्कुल बख्शींदो मूंखे खताऊं सब महर चवे उतो सां ॻाल्हाइण ईंदासी गाज़ी परचाइण ईंदासी जायद साहब जी फरमाइश तो सां ॻाल्हाइण ईंदासी पिरी परचाइण ईंदासी जे इज्जत कई तब ठीक जे मोटाए छॾी तब